पिछतापो नी करणो पड़े। जय हो। जकी वस्तु देख और धके बर्तन देख न मों वस्तु घालो तो पछे पिछतावा वाली बात नहीं रे। रेवे नहीं। अरे। अरे आसोज रो महीनो वे। खमा। और स्वाति नक्षत्र वे, चांदणो पख वे। अरे। अन उजवाळे पख में आठमूं पछे अगर स्वाति नक्षत्र आवे। अरे। और अधर बूंद ए सीप रे मुंडे में पड़े तो 1.25 लाख रो मोती पैदा वे। जय। और वा ई बूंद ए केळे रे गोड़ में पड़े तो कपूर पैदा वे। और वा ई बूंद ए नाग रे मुंडे में पड़े तो जहर पैदा वे। अरे। और बूंद तो हागी, लेकिन धके बर्तन अलग है। अलग अलग है। अरे। इण वास्ते महापुरुष लिखियो डूंगरपुरी जी महाराज के शेरणी रो दूध गरम करणो वे तो होने रो पात्र सहीजे, अन्यथा शेरणी रो दूध गरम नहीं वे। नहीं वे। इण वास्ते महापुरुष लिखे है कि कासे कुंभ नीर कैसे झले, कैसे झले कागज पारा। पारा। अरे बुगला मोतीड़ों ने क्या करे, मोती है हंसों रा सारा। सारा। अरे बर्तन जोई वस्तु वोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। काचो घड़ो वे। अरे। नेवा में पकायड़ो नी वे। अरे। और उणे मों पाणी घालो तो वा है माटी गळन भेळी होई, उण में पाणी कदी नी रेवे। रे नी। और संसार री सबूं वजनदार वस्तु है, वो है पारो। और पारे ने कागज रे माथे ठहरावण री कोशिश करो तो पारो कागज माथे कदी ठहरे कोनी। कासे घड़े नीर कैसे झले, कैसे झले कागज पारा। पारा। अरे बुगला मोतियों ने क्या करे, मोती है हंसों रा सारा। अरे बर्तन जोई वस्तु वोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। हे बिना दीपक मंदिर कैसा, कैसा टाटी रे ताला। ताला। अरे क्रिया बिना है साधु कैसा, भरिया नीर जल है खारा। खारा। अरे मंदिर है, अन मों धूप नी करो, दीवो नी करो, तो वो मंदिर थोड़ी, वो तो भूतखानो है। अरे मंदिर है, दुर्ग सा मों है पुजारी नी है तो मंदिर हूनो है। हूनो है। अरे मठ है न मों महंत नी है तो मठ हूनो है। हूनो है। अरे गांव है न गांव रे मों गांव धणी नी है तो गांव हूनो है। हूनो है। दरखत ऊभो है न माथे पत्ता डाळा नी है तो खूंटो ऊभोड़ो हाकरो थोड़ी लागे। नहीं लागे। और महात्मा लिखे तालाब कितो ही सुंदर बणियोड़ो है। अरे। और तालाब में पाणी नी है तो तालाब री शोभा नहीं आवे। नहीं वे। और महापुरुष लिखियो है घर कितो ही सुंदर बणियोड़ो है और घर में लुगाई नी है तो घर हूनो है। हूनो। ससि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार, पात बिन तरवर सूना। सूना। अरे बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। अरे बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी बेदामणी, कवि गंग कहे सुण सा अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। तो महात्मा लिखे, बिना दीपक मंदिर कैसा, कैसा है टाटी रे ताला। ताला। अरे क्रिया बिना साधु कैसा, भरिया नीर जल है खारा। खारा। अरे बर्तन जोई वस्तु वोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। बर्तन देख न मों वस्तु घालो। नहीं तो जो बरसात हुई अन कोई गांव रे सोवटे बैठा। अरे। बुजुर्ग बूढ़िया धोळा मनख। अरे। अने अड़दूं बरसात हुई, गांव रा बड़ा राजी होया। अरे। अरे एक भाई खेतर में आयो। आयो। वो के कठे बरसात हुई, मारे खेत में घड़ो पड़ियो, उण में सोंटी पाणी को आयो। अरे। बूढ़िया पूछे गांव रा, थारे घड़ो हमो मेलियोड़ो के ऊंधो मारियोड़ो? के ऊंधो मारियोड़ो। तो ऊंधो मारियोड़ो ठीक रे, भले 1000 गुणा भरे ने कदी आवतो पाणी। पाणी नहीं आवे। हवे 10-15 दिन बरसात और हुई। अरे। और गांव रा बड़ा राजी हुया के हमके तो जमाने रो माथो बंध गयो। जय हो। जेड़े वो भाई भळे आयो खेतर में, के कठे बरसात हुई हो, मारे खेतर में घड़ो पड़ियो ने मने सोंटी पाणी को आयो। अरे। के हमो हो के हमके ऊंधो? के हमके हमो मेल न आयो। के हमो तो हो, पण नीसू फूटोड़ो के हाजो? के नीसू तो फूटोड़ो। तो फूटोड़े में कितो ही भरे तो उण में कदी पाणी रेवतो नहीं रेवे। अरे गुरु गोरखनाथ जी महाराज कह्यो, ऊपर हूं भरे नीसू झरे, जको रो गुरु गोरखनाथ काई करे। करे। बट महाराज को आंधा लगावे। अरे। कोई जेठ वैशाख रो महीनो और कोई शिकारी शिकार लावणे गयो भाकर में। अरे। शिकार मिली कोनी, वो पाछो आयो डूंगरपुरी जी ने कह्यो, महाराज थोड़ो पाणी पाओ। महाराज आपरे कमंडल पाणी पिलायो, पूछ्यो, बेटा तू हुगरो है के नुगरो? वो के बापजी आ वळे हुगरे नुगरे वाली बला कहूं है? महाराज के रे गजब कर दिया, नुगरे आदमी रो तो मुंडो देखणो पाप है। अरे 1000 पापी मिल जावे जके री कोई टेंशन नहीं है। 1000 पापियों रो भार वे एक नुगरे माथे। जय हो। और कविजन लिख्यो भी, संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। और संत मिलावे राम, नारगी हूं बाहर काढ़े। काढ़े। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगल गिरी यूं कहते अमर बसावो धाम। धाम। और संगत कीजे संत री, पछे क्या नुगरे से काम। अरे कवि लिख्यो, बाघन के वन में वसिए, जल में धसिए, अरे कर विष सुख लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे, अरे कान खजूरी कानम डारी, अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। अरे राम जी परा जीवावे। बताओ। तो ईश्वर सिंह जी कह्यो है, राम जी जीवावे तो शेर खने परो जाणो। जय हो। हम शेर खने जावां जणो दुर्ग सा जीवता छोड़ी? नहीं छोड़े। वो तो सीधो ब्रेकफास्ट करी। नाश्तो करी। उणरो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे पाणी में डूबन मर जाणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे जहर घोळ पी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे हाप रे मुंडे में आंगळी परी घातणी, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे कर नोम हाथ रो, हाथ में बिसू ने पकड़ लेणो। अरे। बिसू डंक मारे तो मारे जाऊं गंगा सिंह जी कने झाड़ो नखा दे। अरे। का कालू जी झाड़ो जाणे, कालू जी कने झाड़ो नखा दे। जय हो। टेंशन नी लेणी, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे भूत रे हाथे कबड्डी रम लेणो, भूत रे हाथे कुश्ती आ जाणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बाघन के वन में वसिए, जल में धसिए, अरे कर विश्व लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हळाहळ जहर पीजे, अरे कान खजूरी कान में डारी, अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। डूंगरपुरी जी कह रे नुगरो रह गयो। वो के बापजी आपरे चरण में आयोड़ो। जय हो। अने हमें हुगरो नी हूँ तो कदे हूँ? जय हो। महाराज के रे अठी आव, कान में फूंक दीधी। अरे। मंत्र हुणायो। अरे। वो के बापजी हमें हुगरो? महाराज के हमें थू हुगरो। के बापजी हमें होरा भेजो, हमें जाऊं परो। महाराज के रे यूं कीकर जावे? अरे। अठे कई भेंट पूजा मेल। दक्षिणा। शरणों में धोक लगा। अरे। पूरा फोकट में गुरु करना चावे। जय हो। फोकट में गुरु नहीं करे। वे कोनी। अरे। अन सहीजे नी, धन सहीजे कोनी, भळे सहीजे कोनी, माया। माया। एड़ा गुरु करना वे तो कोई भाटे रा बणा ले भाया। भाया। भाटो कई मोंगे कोनी। अरे। वो के बापजी मैं तो गरीब आदमी, मारे कने देवा ने कई नहीं है। महाराज कह रे थारे कने वे जको ई भेंट कर। जय हो। वो के बापजी आ बंदूक है। महाराज के गिरे एनी है, जीव हत्या करे, पापोड़ो करे, आ बंदूक अठे भेंट कर दे। वो बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। शिकारी री लुगाई के आपणे वो कठे दबूकड़, दबीड़ बाजे ने बंदूक रो। हाँ। के दबूकड़ री काई बात करूं, एक बाबो मिलिया, वां कनूं सबदूड़ हुणन आयो रो, अन दबूकड़ बाबे ने दे दी। अरे थारो सबदूड़ पाछो देना, दबूकड़ लाव, टाबर भूखो मर जाए। अरे। वो पाछो गयो डूंगरपुरी जी महाराज तके हाथ जोड़िया के बापजी, थारो सबदूड़ लो रो पाछो, अन मने दबूकड़ दो पाछो। हमें शब्द यूं पाछो लीजे दुर्ग सिंह जी? नहीं लीजे। अरे शब्द कोई लेणो देणो थोड़ी वे पाछो। अरे। महाराज रे कने कोई सेलो हो। अरे। महाराज कोई लकड़ियों थेपड़ियों मंगाई। खवा। बायदी बाळ माथे कटोरो मेल मों होकियो तेल। तेल। वो तेल आडे उकाळे बे। वो शिकारी के बापजी ओ कहूं है? के वो तेल उकळे। शिकारी के तो मार क्यों आंखों फूटोड़ी मन दिए है के तेल उकळे, पण बापजी ने करो कहूं? महाराज के थारे कई कान में शब्द हुणायो तो? के जीमणे कान में। तो के डावे कान में उकळतो तेल नो जणो शब्द आर पार निकळे। वो के बापजी आ बंदूकड़ी अठी मने दो, रेवण दो। जणो महाराज आपरे जीवन री पहली वाणी लिखी डूंगरपुरी जी महाराज। खमा। कई आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। कई आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्यांरे घट में घोर अंधेरा। अंधेरा। अरे, नहीं तो वो साहब गंगा सिंह जी डॉक्टर वाली बात है, भाई गयो कोई डॉक्टर कने। अरे। अन डॉक्टर ने कह्यो, डॉक्टर साहब मारे एड़ा चश्मा बणाओ, जको मने कोई डबल सीट दिए। डॉक्टर यूं चश्मा थोड़ी बणावे, डॉक्टर आंख देखी मशीन हूं नी, 1 नंबर, पौणे नंबर, 1.5 नंबर, आधो नंबर, जेड़ो कास्ट लागतो, एड़ो फ्रेम में फिट करवे, ऐनक बणा दिया। भाई आंखों माथे लगान गयो बाजार में, घंटे को फिर न आयो पाछो, के डॉक्टर साहब अजी बराबर मने नहीं दिखे। डॉक्टर मुनीम ने कहे, फ्रेम मों काच निकाल दे बारे, 1 नंबर बढ़ान बीजा काच चढ़ा। जय हो। 1 नंबर बढ़ान बीजा काच लगान वे ऐनक बणान दिया। भाई आंखों माथे लगान घंटे डेढ़ एक बाजार फिर पाछो आयो के डॉक्टर साहब अजी मने बराबर दिखे कोनी। डॉक्टर ने साहब री आई, डॉक्टर के रे मुनीम ने फ्रेम मों काचड़ा बारे बाळ दे अने इने मों दूरबीणी रे काच फिट कर दे। जय हो। हमें दूरबीणी रे काच रो ईश्वर साहब वे कोई खाई दो, डबल सीट दिए के। ते जणो भाई गयो आंखों माथे लगान बाजार में, धके कोई अंगूरों रो गाडो भरियोड़ो, जको के, ए भाई, ये ढबूड़ा कहूं भावे रे? उणे के रे, बैरी ढबू कोनी, अंगूर है, कनेक्शन कटियोड़ो, धके हाल। ओ धके गयो जो नींबू रो गाडो भरियोड़ो। नींबू वाले ने के, भाई, ये खड़बूजा कहूं भावे रे? उणे के रे, बैरी खड़बूजा कोनी है, नींबू है, नींबू। वो के, मने दिए कोनी, बेटे कमीज रो कॉलर झालियो। लड़ी जन डूगा लड़ते रे आंखों माथूं वे चश्मा नीचा पड़िया। खमा। अन भाई शौक नो एड़ो न ऊभो। उणे पूछे नींबू वाले ने, भाई साहब, हमार अठे ऊभो तो खड़बूजा वाळो कठ गयो? उणे कहे, बैरी कुण खड़बूजा वाळो, तो हूँ ही और नळा दे दे गाभा फाड़ दिया। जय हो। जरा मारे युवा मित्र पढ़िया लिखिया इयां था, इंग्लिश में के, All have the eyes but few vision। आंख तो सबने पाई है, लेकिन नजर किसी किसी ने पाई है। जय हो। जणो के आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्यांरे घट में घोर अंधेरा। अरे बर्तन जोई वस्तु बोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। फिर महात्मा डूंगरपुरी जी महाराज कहवे कि पाप पदम सुरता बावळी, झूले मस्त दीवाना। दीवाना। और मेहर लागी है गुरु रे नाम री, जद असमान ठहराणा। ठहराणा। अरे बर्तन जोई वस्तु बोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। फिर महात्मा लिखे है, बिना फर्जंद कैसी मावड़ी, किस विध आवे पोना। पोना। जिण माँ आपरे बच्चे ने जन्म दियो है। अरे। और नैनो टाबर रोई तो है ठाकुर साहब आवे कोनी, पोनो आई। हाँ। उणने माँ रे थण में दूध आई। आई। अरे खुद रो टाबर नी जणियोड़ो तो उणने पोनो नहीं आवे। नहीं आवे। आपणे कहवत है मारवाड़ में, हेत बिना पोनो नहीं आवे। अरे वो प्रेम नी ज कह्या करे, क्योंकि प्रेम बिना पोनो आवे कोनी। कोनी। बिना फर्जंद कैसी मावड़ी, किस विध आवे पोना। पोना। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया, संतों भाई सही कर लेणा। लेणा। अरे बर्तन जोई वस्तु बोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। जय हो। फिर महात्मा लिखियो है। अरे। आज सूं लगभग 275 वर पहला। खमा। नागौर जिले में चैनार बुड़की गांव है। अरे। जिण गांव में एक रामूदास कर भगत हुआ। अरे। जिकों रे घरे एक संत रो जन्म होयो। होयो। और जाति रो कोई कारण नहीं, आप इतिहास उठान देख लीजो कि भगत बीज पलटे नहीं, जो जुग जावे अनंत। अनंत। अरे ऊंच नीच घर अवतरे, रे संत रो संत। जिकां रो नाम हो लिखमीदास जी महाराज। अरे। और गृहस्थ जीवन धारण कियो। खमा। खेत में धंधो करे। अरे। अन एक दिन संतों रो पदार्पण हुओ। अरे। जिकां रो नाम हो खियाराम जी। और जठे संतों रा पगलिया पड़े, अरे। उठे री धरती पवित्र हो जावे। अरे उठे रो आंगणो पवित्र हो जावे। हो जावे। अरे वो पाणी पवित्र हो जावे। जय हो। वा नगरी, वो गांव पवित्र हो जावे। जल पवित्र, थल पवित्र, पवित्र ज्योंरा गढ़ गांव। गांव। और तुलसी जिणनो घर पवित्र, जठे संत करे स्नान। ये कोई बाई एवड़ लेन आवतो। अरे। बकरी कोई हिमाड़े में रहगी एकली। जय हो। एवड़ बीजो तो लेन आयो और एक बकरी लार रहगी। और ओळे दोळे थे जणो एक जंगली जानवरों घर लगायो। अरे। और जंगली जानवर उण बकरी ने कहे, मैं थने खाऊं। बकरी के, थोड़ा मारूं छेटा रो। छेटा रो। के क्यों? के मारे दगे पग मंडियोड़ो देख लो किणनो है। अरे। वा के किणनो है? के मारे घरे धणी रो पग है, घरे धणी के थूं अठी बैठ री, मैं हमार आऊं पाछो। पाछो आऊं। अरे। अरे वो पंजो मंडियोड़ो गंगा सिंह जी किणनो? शेर रो। जय हो। और केसरी सिंह वे। अरे। जिणनो इण धरती रे माथे पग पड़े। अरे। उठे घा ने बळनो पड़े। जय हो। और घा कदी हरो हो जावे। अरे। तो उणने मिर्गो कदी नहीं खावे। खावण री बात तो आगी है ठाकुर साहब, उणने हूंगे कोनी उण घा ने मिर्गो। जय हो। इतरी सिंह री हेफ होया करे। अरे। और है महापुरुष कह्यो भी है कि जिण टाइम है वे जंगली जानवर उठूं बैग घेर लगायो। अरे। तीन पौर रात की और चौथी पौर री रात में शेर आपरो भक्षण करन हागे रस्ते आवतो हो। अन बकरी ने बैठी देखी, शेर के अरे ओपे तो पेट भलाई करन आया। अरे। अन सती बकरी रस्ते में बैठी, थोड़ो ब्रेकफास्ट भले कर लो। नाश्तो कर ला। बकरी ने कह्यो मैं थने खाऊं। अरे। बकरी कह्यो मारूं थोड़ा छेटा रो। के क्यों? कि पहला तो ओळे दोळे फिर देखो कितना जंगली जानवर रात है अठे आगा पासा होया। अरे। मने तो राते ही हिमाले चढ़ावता। मेल देता। अरे। लेकिन मैं तो इण पंजे रे सारे सारी रात जीवती रही कि मैं कह्यो मारे घरे धणी रो पग है। शेर जान देखियो खुद रो पग मंडियोड़ो। अरे। शेर देखियो रे अपणे पंजे रे सारे बकरी हारी रात जीवती रहगी। अरे। अन हमें ओपे इणनो भक्षण करो जणो अपणे जड़ा कोई गया बीता नहीं है। वो प्रोग्राम कैंसिल कियो। अरे। और जंगल रो सब मोटो जीव वे कुण? हाथी। अरे। और हाथी इतो बड़ो वे न शेर कद में छोटो वे। अरे। पण आप जाणो दुर्ग सिंह जी, उण सिंगणी अगर बच्चे ने जन्म दे, खमा। सिंगणी कोई भंडूरी ब्यावे ज्यों थोड़ी ब्यावे। अरे। सिंगणी तो नर और मादा दो बच्चों ने जन्म दे। अरे। और सिंगणी ब्यावती वे न होमे हाथी नजर सड़ जावे। अरे। तो जन्म लेवण वालो बच्चो जान हाथी रे चिपक जाए। जय हो। सिंह गज कद मारियो, कद भेटियो भरतार। भरतार। अरे जाती असर जावे नहीं राजा, तू तो लंक विचार। जय हो। उणी टाइम में हाथी ने शेर कह्यो कि इण बकरी ने थारे माथे चढ़ाओ। हाथी धूजते धूजते बकरी ने चाढ़ी आपरे माथे। हमें के जा सरान लेन आओ। अरे। आप ही विचार करो, हाथी माथे बकरी चढ़ियोड़ी अन पछे खेजड़ियों री लंबो कतरी कागी वे। ओहो, हरी हरी कोपड़ो खावे ने हाथी रे माथे वा बकरी संगा करे ने मींगणियो करे, हाथी माथे बकरी। जय हो। बीजो बकरी री आ हिम्मत हाथी माथे मींगणियो करे? नहीं चढ़ सकती। लेकिन उणने विश्वास हो वो पूर्ण हो। ठीक उणी प्रकारों कवि लिखियो, खोज पकड़ सेंटे रहो, हरि मिलेगो आय। आय। और गज मस्तक अजिया चढ़ी, पछे फिर फिर पतियों खाय। इतरो अटूट विश्वास चाहिए। और इतो अटूट विश्वास जिणे करियो, महात्मा लिखे, वन 20 भूप भरतरी तक मारिया ताक निशाना। निशाना। और सहजे मौका सध गया, गोरख का हो गया आणा। अरे मुए मिरग को जिंदा करो नहीं, उतार धर दो बाना। बाना। और सिपटी नोकी राख री शिष्य हुआ परीक्षा करके। अरे भक्ति रा मार्ग और है भाई, लगी सोट काळजे कटके। करके। गाडर तो एक बीजे रे माथो गाजोड़ी लारे हाले। अरे। एक दिन गाडरों तळाव माथे पाणी पीवणे गई। हाँ। अन अठूं वो शेर भेळो, अन अठूं जंगली शेर हो, भाकर माथूं नीचो उतरियो। अरे। जंगली शेर ने देखियो ने गाडरों भिड़की। ओहो। देखो, गाडरों भेळो शेर तो वो गाडरों ही धकी दौड़े। अरे। उणे जंगली शेर विचार कियो रे, बेटो माई हाथ भाई वे ज्यों लागे, दौड़े कीकर? अरे। आपरी भाषा में कह रे, यूं दौड़े कीकर? अरे। तो के गाडरों कीकर दौड़े? के गेला, गाडरों तो अपणो खच्च है, अपणो भक्षण है। अरे। जणे ए तो बापड़ी डरती दौड़े। हाँ। गाडरों वाळे शेर कह्यो, आ बात पंतरावणी है। हाँ। हूँ शरीर में मोटो हूँ, माथो हूँ, जणो थारी मीट मारे माथे लागे। अरे। उणे के रे गेलो होयो, गाडरों रो शरीर देख, अपणो शरीर देख, कितो अंतर है। खमा। तो गाडरों वाळे शेर के शरीर में कहूँ मोटी बात है। अरे। कोई मिनख 7.5 फुट डीगो वे न कोई है 2.5 फुट ही भाई देख। अरे। उणे के रे गेलो होयो, गाडरों रा पग देख, अपणा पग देख, कितो अंतर है। तो गाडरों वाळो शेर के पगों में कहूँ मोटी बात है, किणी 5 नंबर रा संपलिया ढूके, किणी 9 नंबर रा संपल आवे। अरे। उणे के रे गेलो होयो, गाडरों रो पूंछ अतरो कन आपाळो पूंछ कितो लंबो। अरे। गाडरों वाळो शेर के रे पूंछ में कहूँ मोटी बात है। कोई टाइफाइड, मलेरिया, कोरोना वाळो ताव सड़ियो तो आपाळो पूंछ बध गयो वेला। उणे के रे गेलो होयो है, तळाव री तीर माथे आव। अरे। पाणी रे मों थारो प्रतिबिंब देख, थारो फोटो देख। चेहरो देख। और तळाव री तीर माथे आ पाणी रे मों आपरो प्रतिबिंब देखियो। अरे। अन हमें चेहरो मिलतो जुलतो दीठो। हाँ। अन थोड़ो उणे बोध होयो। अरे। कि अपणो परिवार एक गाडरों तो है कोनी। है नहीं। अपणो परिवार तो हमें ऊभो जको। अरे। जंगली शेर के रे बाको फाड़ दाड़ कर। जय हो। अब वो तो गाडरों भेळो रेवड़ो कदी भेंकियो ही नहीं गाडर जाए। अरे। अन रोज गाडरों रो दूध पींदड़ो के। हाँ। जेड़ो पियो पाणी, ओड़ी बोलो बाणी। बाणी। जेड़ो करो संग, एड़ो माथे सड़ी रंग। रंग। जेड़ो खाओ अन्न, एड़ो हो जाई मन। मन। जेड़ी है दृष्टि, एड़ी है सृष्टि। अरे। जेड़ी है मति, एड़ी है गति। गति। क्योंकि मिनख रे जको चश्मो लागोड़ो वे नी, हाँ। आंखों माथे, ओड़ी उण मिनख ने दुनिया दिखे। दुनिया दिखी। है? इण वास्ते, क्योंकि उणी सोच ही इतरी बोई होया करे। अरे। उण टाइम उणे दाड़ कीनी जंगली शेर, अरे उण गाडरों वाळे भेळे भेळो बाको फाड़ियो। अरे। बेटो सुर में सुर मिलियो, अन उणे भरम रो पर्दो फाटो। फाटो। उणे निज रूप री ओळखाण हो गई। अरे। जणो के सिंह संगत भेड़ री कीनी, अपना रूप बिडारा। बिडारा। ऐ सिंह संगत भेड़ री कीनी, अपना रूप बिडारा। अरे आपरो रूप अवर कर देखे, भेड़ उसी का सारा। अरे साधु भाई यूं भूलिया है संसारा। अरे जब लग चंदा चले बादल में, तब लग घोर अंधेरा। अरे साधु भाई यूं भूलिया है संसारा। संसारा। और जगत इण प्रकार हूँ भूल्योड़ो। इण वास्ते राउत राम जी महाराज कहे कि भौं थोड़ी न मार्ग है अबको, अबको। पहुंचो पछे तो अंत खटे। खटे। भौं है जकी थोड़ी थोड़ी। थोड़ी, लेकिन रस्तो बड़ो कठिन है। कठिन है। राम जी मिलणो है। अरे। तो अपणे आवरण है नी, जेके मैला होयोड़ा है, अंतःकरण है नी, उण माथे आवरण रो पर्दो आयोड़ो। अरे। कांस रे माथे रज झले नी। हाँ। पछे वहां पे कांस में मुंडो देखो तो साफ दिए कोनी। दिखे नहीं। तो उण कांस ने साफ करणो पड़े। अरे। ठीक अपणा अंतःकरण है, वे मैला होयोड़ा है, हाँ। उन्हें साफ करना पड़े। कपड़ो साफ करणो वे नी। हाँ। तो रिन जेड़ो हाबू लाऊं, पाणी में भिनो ने हाबू लगान धोयो वे तो कपड़ो साफ हो जावे। साफ हो जावे, पण अंतःकरण साफ करना है तो हाबू साफ को वे नो। का? राम जी रो भजन करणो पड़ी, राम जी रे नाम हूँ अपणा अंतःकरण साफ हो जाई। साफ हो जाई। इण वास्ते महात्मा लिखे है, भौं थोड़ी मार्ग है अबको। अरे। अन पहुंच्यो पछे तो अंत खटे। खटे। अरे रावत राम राम ने सिमरे पछे भाई रे, जन्म मरण रा ई फंद कटे। कटे। परभाते परमेश्वर सिमरो, राम दवारे रिजक बटे। अरे। अरे भजन बिना थारो एड़ो जमारो खाली रह गयो। अठे उठे। अठे उठे। एक भगवान बोल, औंधो नाग अभागियो मदवो मायादार। अरे। अरे औंधो नाग अभागियो मदवो मायादार। अरे। अरे ए इतना सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। हजार। अरे महाराज। औंधो आदमी कदी हीदो हाले नहीं। हाले नहीं। हाँ। अन का अभागो। अभागो आदमी कदी हीदो हाले नहीं। अन का घणी माया वे न माया पसावणी नहीं आवे न माया रो नशो चढ़ जावे। मद। वो ही कदी हीदो हाले नहीं। हाले नहीं। अरे। और महात्मा लिखियो है, औंधो नाग अभागियो मदवो मायादार। दार। अरे ए इतना सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। हजार। और एक यज्ञ करावण वाळो वे, हाँ। उणो हमेशा प्रेम राख। किता हुआ? आठ। अरे। और एक राजा रो मंत्री वे, हाँ। उणूं हमेशा प्रेम राखणो। पहला राजाशाही राज हो ने हमें प्रजातंत्र है। अरे। प्रजातंत्र में वार्ड रा वार्ड पंच वे, हाँ। गांव रा सरपंच साहब वे, अरे। एमएलए है, प्रधान है, एमपी है, प्रधानमंत्री है, राष्ट्रपति है, जको रो खास आदमी वे। अरे। पीओ। असिस्टेंट। उणूं हमेशा प्रेम राखणो। ये कितना हुआ? अरे, नौ। नौ और 10वां वे विप्र। खमा। विप्र के ब्राह्मण ने। अरे। और ब्राह्मणों हमेशा प्रेम राखणो। हाँ। बूढ़ियों रे कयोड़ी बात है। अरे। कि गायों, भायों और बामणों। हाँ। इन तीन जणों अगर जीत गया हो तो ये अपनी हार है। हार है। क्योंकि ब्राह्मण से वैर बलि पाताल संध्यो, ब्राह्मण 60,000 को मार्यो। अरे। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजार्यो। खमा। अरे ब्राह्मण लात दी हरि ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मार्यो। अरे। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। अरे महाराज। भगवान ने हार खाणी पड़ी। खमा। ए हुआ 10। अरे। और 11 वे अपणो पाड़ोसी। हाँ। पाड़ोसी अपणे बूढ़ियों रे कयोड़ो, पाड़ोसी कदी दोंतिया नी करणा। पाड़ोसी परमेश्वर रे बराबर वे। अरे। भगवान रे बराबर वे। खमा। और पाड़ोसी हमेशा प्रेम राखणो। और 12वों है डॉक्टर। अरे। डॉक्टर हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। हाँ। और 13वों है रसोई करण वाळो। अरे। रसोई करण वाळे हमेशा प्रेम राखणो। कि रसोई करण वाळे प्रेम के रोटियों बाळे परी का, हाँ। दाल में लूण हलो बाळे परो। अरे। कहूँ रोटियों बाळे, कहूँ दाल में खुणसी बीरी बेटो ऊंदरों वाली दवा परी बाळे, हेंगों रे कल्याण कर दे। अरे। अहीं वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। अरे। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। अरे यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। अरे। अरे विप्र पड़ोसी वै तपे आपके रसोई। खमा। अरे गिरधर के कविराय युगंते चली आई। आई। तेरे तेरे से हंसते रहो बनी बनी के साईं। फिर बनाना जी कहे। अरे। कहे कि पांच विषय रा कर दो कोयला, अगम निगम फूंक मारी। मारी। पांच विषय है। अरे। एक विषय वे, हाँ। उण जीव ने मौत रे नेड़ो जाणो पड़े। अली गज मीन मृग पतंग एक एक रस की आस। आस। अरे कहो प्रभु कैसे भजे एक जीव रिपु पांच। रिपु कह्या करे दुश्मन ने। अरे। अपणे मिनख शरीर माथे पांच विषय लागू है। हाँ। इण वास्ते पांच विषय रा कर दो कोयला, अगम निगम फूंक मारी। अरे। ममता जोगण है इने मरी कर डारो तो हो जावे टिकटों री तैयारी। तैयारी। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। गाड़ी में बैठो घणे सुख पाओ, टल जाए नरक री द्वारी। अरे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। के नाभि कोण पर जंक्शन भारी, 10 मोकड़ियों री बारी। बारी, बारी। अपणे नाभि रे माथे मोटो जंक्शन है। हाँ। और जंक्शन कह्या करे जिण स्टेशन अलग अलग गाड़ियों रा रस्ता ट्रांसपोर्ट वे उणने के जंक्शन। जंक्शन। अने अपणे नाभि अलग अलग नाड़ियों फंटे। अरे। नाभि कोण पर जंक्शन भारी, 10 मोकड़ियों री है बारी। अरे। अरे बिना टिकट गाड़ी में मती बैठजो, धके कंडक्टर है भारी। भारी। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। जियाराम मिलिया गुरु पूरा, अमर पटों रा है अधिकारी। कारी। अहीं जियाराम मिलिया गुरु पूरा, अमर पटों रा है अधिकारी। अरे। अरे बनानाथ उण गाड़ी रे मांय बैठा, गाड़ी ने बहुत ललकारी। ललकारी। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। बलिहारी। गाड़ी में बैठो घणे सुख पाओ, टल जाए नरक री द्वारी। अरे वारी है संतों ने बलिहारी। बलिहारी। भाई कोई हूतो एवड़ रो रुखवाळो करे। अरे। उणे देखे रे जागण आज नेड़ो ही है। हाँ। अने ओ भाई। हालो परा। तो बूढ़ियां ने पूछो, पहला पढ़ाई कम होती। हाँ, अनपढ़ हा। लोग अनपढ़ होता। अरे। हाथ में लियो डोरो। खमा। एक पाउंडो धरे ने एक गोंठ लगा दे। अरे। यूं करते करते जागण में गयो जेड़े 99 पाउंडा हुआ। अरे। 99 गोंठो लगा दी, डोरो घाल दियो जेब में। बड़े प्रेम हूं सत्संग कानों श्रवण करी। अरे। मन हूं मोनी। खमा। बुद्धि हूं निध्यासन कियो। अरे। जागण पूरो होयो जणा आपरे एवड़ लारे जातो रियो। देवयोग उण नगरी में राजा कोढ़िया हो गया। अरे। राजा साहब ने कुष्ठ रोग हो गयो। खमा। राजा कोई है, हेणे हमजणों ने पूछे, मारे वो कलंक कीकर झड़े? झड़े है। कोई हमजदार आ कह्यो, राजा साहब, कनी यज्ञ कियोड़ो वे। हाँ। अन थोरे नाम माथे एक यज्ञ रो फळ कोई कृष्णार्पण परो करे, अरे। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा उठे कानी कम। अरे। राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। खमा। के किनी यज्ञ कियोड़ो तो पकड़ ने लावो। राजा रा आदमी फिरे, आओ हड़बोन जी, थोरी यज्ञ कियोड़ो? हाँ। हड़बोन जी के ना भाई, मैं तो नोम ही थोरे कने हुणी। अरे। पूछ्यो, आओ कस्तूर जी, थोरी यज्ञ कियोड़ो? हाँ। के ना। खमा। मारेदार ने पूछ्यो, महाराज, थोरी यज्ञ कियोड़ो? अरे। मारेदार के जागणो ही मिनखों रे दीनी गिरे, जागणी को जरा। हाँ, सोगन भोंगणी है। यज्ञ तो बड़ी बात है। हाँ। राजा रा आदमी मायूस हो, मुंडो उतार रवाने हुआ। अरे। जद एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो पूछ्यो, रे राजा रा आदमी नी मोळा की करो? हाँ, मुंडो उतरियो की कर? ये लंगड़ी धरवे जो की करो? हाँ। के मुंडो कहूँ उतरे रे, किने यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जो भाळो हो। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कियोड़ा। अरे। इने के एक रे जोंदा पड़ता ने ओके मारे 99 यज्ञ कियोड़ा। कीधोड़ा है। जान राजा ने कह्यो, बीजो तो कोई मिलियो कोनी। खमा। आपणे गांव में एक एवड़ सारे। हाँ। वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। राजा कह रे वणने ही लाओ। हाँ। अब राजा साहब रो आदेश होयो, राजा रा हलकारा गया, एवड़ रे ग्वाले ने कह्यो, थने रावळे आवणो कह्यो। अरे। उणे हाथ जोड़िया के बापजी, रावळे हालूं तो परो। खमा। पण मारे एवड़ हूनो रे कोनी। एवड़ री नगे कोनी राख। अरे। राजा रा आदमी कह रे, एवड़ 2 दिन म्हे नगे राख द्यां। हाँ। राजा रा आदमी भले एवड़ सारे। अरे। लेकिन दुनिया में गरज मीठी घणी। खमा। गरज जित्ती कोई वस्तु मीठी है नी। गरज बड़ी बावळी ज्योंकर मोंधा पूत। पूत। ऐ गरज बड़ी है बावळी ज्योंकर मोंधा पूत। अरे। अरे सावण पावे सासड़ी, वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। अरे। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। खमा। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। है गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई। अरे। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। खमा। गरज इण संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुण सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। रह जाई। दुनिया में गरज इतनी मीठी। अरे। राजा अर्जुन हुआ। खमा। बाणावली राजा। अरे। आज दिन तक इण धरती माथे एड़ो राजा वियो नी। जेको ने 1 वर्ष तो अज्ञातवास काटणो। हाँ। आपरो नाम बदल। अरे। अन 12 महीना तक राजा विराट उठे हंजड़ो बण रहणो पड़ियो। खमा। और भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। अरे। 12 महीना तक रसोई बण काम करणो पड़ियो। हाँ। और सती माँ द्रौपदी। खमा। साक्षात जोगमाया रो अवतार। अरे। जको ने 12 महीना दासी बण रहणो पड़ियो। अरे। गरज इतरी मीठी वे, राजा रा आदमी के एवड़ म्हे सारां, थूं जा रावळे। और राज कचेड़ी रे मोय पड़ियो। अरे। राजा साहब री नजर पड़ी, राजा कह रे थारे यज्ञ कियोड़ो? हाँ। वो के बापजी एक कोनी, मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। 99 रो नाम लियो, राजा आपरे आसन माथूं बैठा हुआ। अरे। अन हाथ पांवडा होमे गिया। जान हाथ जोड़िया के बेटरिया बाप, 99 यज्ञ कियोड़ा। हाँ। तो मारे नाम माथे एक यज्ञ रो फल तू कृष्णार्पण कर दे। अरे। एवड़ रे ग्वाले नी तो हाँ कह्यो नी ना कह्यो। थोड़ी देर राज कचेड़ी में ऊभे ऊभे एवड़ रे ग्वाले विचार कियो। हाँ। के कठी जागण जमे में जाऊं। जावां। कथा कीर्तन में जाऊं। जावां, हाँ। कोई संत महात्माओं कने जाऊं। अरे। जाऊं जठी बाबा आ ईज बात करे, जागण में जाणे हूं एक पांवडो एक यज्ञ रे बराबर हुए है। आ बात हाची है। हाँ। कि बाबा कूड़ा ही डटा दे, दुनिया ने पंतरावे। हाँ। अने आज आयोड़ो मौको तुम्हार करो परो। हाथ जोड़ के राजा साहब, एक यज्ञ रो फल थारे नाम माथे कृष्णार्पण कर देऊं। ब्राह्मण ने बुला, अरे। हाथ में जल भर और संकल्प भरे, हरिओम तत्सत कहतो होय तो राजा रो शरीर कंचन वे जरो। अरे। राजा एवड़ रे ग्वाले जके भळे हाथ जोड़िया। हाँ। के रे बेटरिया बाप, 99 यज्ञ रो फल हो। हाँ। एक थे कृष्णार्पण कर दियो। अरे। लारे किता रिया? 98। 98। राजा के रे एवड़ा, आगे थने भळे रावळे आवणो टाइम मिलेला नी। सतो आयोड़ो। हाँ। एक दो यज्ञ रो फल भळे तू रावळे में कृष्णार्पण कर दे। हाँ। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, ये फोकट में को मिले न होई, मारे तुम्हार करणो हो जणो एक ही कियो है। गुरु महाराज के रे बेटा, पइया थोड़ा लेन गयो। गयो। माल घणो लेन आयो। आयो। किनी हाथ फेर दियो कऊं बात? अरे। का कोई दातार मिल गयो? खमा। के बाबजी, नी तो कोई दातार मिलियो। हाँ। नी मैं कनी हाथ फेरियो। फेरियो। इण हेर में एड़ी लेर है, जकी चीज लो जकी 2 आना री धड़ी। गुरु महाराज के बेटा, इण नगरी में न्याव कोनी। कोनी। अन अठूं हालो। हालो नी तो कोई पग ढाकतो लारे आयो दीखे। दीखे। चेलो के बाबजी, थे को अठे न्याव कोनी, हूँ कूं अठे न्याव है जेड़ो भळे कठे कोनी। है कोनी। थोरे जाणो वे तो जाओ परा। हूँ तो 12 महीना दो बर अठे ही रहूं। अरे। के गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। तोलिया। हैं, गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। अरे। और नई नगरी में न्याव, रोई भली रे राजिया। गुरु महाराज ग्या परा, चेलो चार समण रियो। खमा। काजू री कतली न घेवर न खा खान कई शरीर हाव जोग बणियो। हाँ। देव योग उण नगरी में राजा री राणी रो हार सोरीज गयो। अरे। राजा के शहर रा दरवाजा बंद कराओ। खमा। घर घर री तलाशी लो। अरे। अने सोरटों ने पकड़ो। शहर रा दरवाजा बंद कराया, घर घर री तलाशी लीधी। अरे। के दो जणा कोई सोर पकड़ में आया। खमा। ले जान राजा रे हवाले किया, ए सोर है। अरे। राजा कोई सोरां रा उणियारा थोड़ी देखे। हाँ। राजा के ए सोर है, मारे कन क्यों लाया? हाँ। फांसी रे फंदे लटका दो। अरे। दोयों ने लेन गया फांसी रे तख्ते माथे। खमा। तो जको जल्लाद वे पादरी। हाँ। फांसी रो गाळो बणावे। अरे। उणे कांटो ढीलो नी करे, गोंठ लगाई वा फिक्स है। हमें दोयों ने फांसी साड़े, सोर मार जो थाकोड़ा घणा। हाँ। घड़ी घड़ी गाळो गळे में बारे निकले। राजा रा आदमी आया कि हजूर, सोर तो आ ई है, जिके में कोई फर्क है नहीं। पण हजूर, फांसी साड़ों कीकर, इयों रे गाळो ढीलो पड़े। अरे। राजा के ढीलो पड़े तो कोई मोटी बात है, जिणने फिटो फिट बैठे उणने चढ़ा दो। चढ़ावो। हेंग हेंग इन्हों छोड़ दो, जके माप रो डुकरो उणने चढ़ा। चढ़ावो। राजा रो आदेश है। अरे। सोरटों ने छोड़ दिया। हाँ। राजा रा आदमी विचार करे रे, एकुकी आदमी ने अठे ला। हाँ। कणो टेस्ट करो। हाँ। कणो अजमाइश करो। अरे। कणो तुमार करो। खमा। ने गाळो आप लो रो बाजार में। हाँ। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ने ले आवो। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अठनूं आवे जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। खमा। अठनूं आवे जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। अरे। अठनूं सूर्य अस्त रो टाइम, दिन बदोण नो टाइम। हाँ। सेलो जी आया बाजार में। हाँ। गाळो गळे में घातियो बेटो फिटो फिट आंगळी नी आवे। अरे। के चलो महाराज, फांसी रो हुक्म है। खमा। सेलो कह रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, चोरी करी नी, जारी करी नी, मने केड़ो फांसी रो हुक्म? अरे। के उण बात रो मने पतो है नी। राजा रो आदेश है, जके रे गाळो माप रो ढूके जके ने साड़नो। हाँ। इण हेर में थोरे जैड़ो गाळो किनी ढूकतो दिए कोनी। ले जान राजा रे हवाले किया। अरे। राजा पूछ्यो, महाराज, थोरी अंतिम इच्छा वे, हाँ। अंतिम ख्वाहिश वे। अरे। बोलो। बोलो। सेलो के बापजी, कहूँ ख्वाहिश ने इच्छा पूछो? हाँ। मन ठा पड़ गयो, होळे आना थे फांसी चाढ़ो। मारी आखिरी इच्छा है कि मारे गुरु महाराज रा दर्शन करा दो। करा दो। के थारे गुरु महाराज कोई एड्रेस पतो? हाँ, मोबाइल नंबर। के बीजो मने कीं ठा कोनी, थोरी हेर री कोंकड़ लागे उणूं बारे है। राजा आपरा आदमी भेजिया। अरे। गुरु महाराज लेन आया। हाँ। गुरु महाराज ने आवता दीठा, सेलो मोळो पड़ियो। मुंडो उतरियो। गुरु महाराज के बेटा, मैं कह्यो तो ने अबकी पड़ी। अरे। के बापजी थे बात हाव हाची कही। हाँ। गाळो गळे में आयो, कीकर काढो? कढावो। गुरु महाराज के हमें गाळो निकलनो मुश्किल है। अरे। एक उपाय करो जको कोमड़ो थाले पड़े तो पड़े है। के कीकर करो? के गुरु सेले आलो नातो हेटो मेलो। हाँ, एक पाड़े। अबे दोई लड़ी जाओ। हाँ। हूँ आवण दूं थारे कनूरे में, थू आवण दे मारे कनूरे में। हमें गुरु सेलो थापा थड़ियो मोड़ियो। अरे। ओ के फांसी हूँ खाऊं, ओ के फांसी हूँ खाऊं। खाऊं। ओ के फांसी हूँ खाऊं, ओ के फांसी हूँ खाऊं। अरे। राजा आंधो की रे फांसी रो आदेश वे। हाँ। देखो तो किनी सुपारस लावे। अरे। के साहब असला जी, थोड़ी लंबी ओळखाण, मारी फांसी कढो। कढावो। अन ए दोई बेटा फांसी हारू की लड़ी। लड़े है। राजा आवते ही ढोप करी, महाराज ठहर जाओ। अरे। गुरु महाराज हाथ जोड़न ऊभा, राजा साहब आप नगरी रा राजा हो। हाँ। नगरी रो न्याव करो। अरे। तो बापजी मोरे दोयों रो न्याव करो। हाँ। हूँ गुरु ने ओ है चेलो। मोरे दोयों मूं पहला बापजी फांसी किने मिलनी चाहिए? अरे। राजा कह रे, महाराज थोरो न्याव तो परो करो। हाँ। पण थी एड़ा लड़ी तो थोरा कनूरा राता हो गया। अरे। एड़ो इण फांसी में गुण कहूँ है, आ तो को। केवो। गुरु महाराज के गुण नी बात पूछो जणो राजा साहब कीं नी है। हाँ। इणी टाइम फांसी चढ़े उणने धके तीन लोक रो राज मिले। मिले है। जणो सेलो देखे तीन लोक वाली गादी माथे हूँ जातो रहूँ। हाँ। अने कायदो मारो है। अरे। हूँ गुरु हूँ। हाँ। पहला तीन लोक रो राज मने मिलनो चाहिए। अरे। मोरे गुरु सेले रे आ लड़ाई। लड़ाई है। राजा ऊभो ऊभो असला जी मन में विचार कियो। हाँ। कि अठे तो एक नगरी रो राज है। हाँ। अन फांसी खाणे हूँ धके तीन लोक रो राज मिले। हाँ, हाथों हाथ। अन फांसी ओपोरी मिनख जावे राज करने। अरे। राजा पूछ्यो, महाराज थे बुजुर्ग महात्मा हो। हाँ। बूढ़ा आदमी हो। अरे। थोरे मुंडे हूँ फैसलो करो, आ फांसी किनी? अरे। गुरु महाराज हाथ जोड़ के, राजा साहब, फांसी तो रावळ ही, मैं तो घरूं लाया कोनी। अरे। तो राजा कहे, फांसी हमारी, हम फांसी खाएंगे, तुम फांसी खाने वाला कौन है? भागो यहाँ से। अरे। महाराज के हम भले फुर फुर खाओ, अपने इतरो ही काम। काम हो। दृष्टांत रो भाव है। अरे। माया रूपी फंदो हर मनुष्य रे गळे में। हाँ। और लिखियो भी है। अरे। आ माया ठगणी घणी, ठग दियो है देश। देश। अरे जे कोई साधु ठगे माया ने, उण पुरुष ने आदेश। आदेश। अरे माया रो रंग है बादली। अरे। और जामें गुरु संदा दर्शे नाय, माया रो रंग है बादली। बादली। अरे महाराज। क्योंकि महात्मा काया में हर यूं बसे ज्यूं पतरी में आग। आग। हाँ, काया में हर यूं बसे ज्यूं पतरी में आग। अरे। अरे हरि मिलन री ईर्ष्या वे तो सकमक होने लाग। लाग। अरे माया रो रंग है बादली। अरे। अरे जामें गुरु संदा दर्शे नाई, माया रो रंग है बादली। कई काम क्रोध री बणी बादली, गाज रह्यो अहंकार। कार। अरे आशा तृष्णा खमे बीजली, जिनमें भीन गयो संसार। क्योंकि माया रूपी फंदो हर मनुष्य रे गळे में। हाँ। गुरु महाराज कोई सामर्थ मिले तो फंदो निकाल सके। निकाल सके। जणो लिखियो है। अरे। कि जिण घर कथा वे नित हरि री, रिलमिल मंगल गावे। गावे। अरे भाग ज्यों रे संत प्रामणा आवे। प्रथम लाभ गुरु जी रे शरणे जे कोई शीश नमावे। अरे। अरे 68 तीर्थ ज्यों रे आंगणे, घरे बैठा गंगा नावे। नावे। अरे भाग ज्यों रे संत प्रामणा आवे। काम क्रोध मोह अर ममता दुर्मति ने दूर रहवावे। अरे। अरे राग द्वेष पर निंद्रा ने तज दे, एड़ा उपदेश बतावे। बतावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। आवे। जिण घर कथा वे नित हरि री, रिलमिल मंगल गावे। अरे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। अहो भाग्यशाली वे। हाँ। जिको आ जागण हुण सके। हाँ। बीजो जागण हुणनो ही हाथ री बात है नी, दोरो काम है। जेके रे पाप घणा चढ़ियोड़ा वे, हाँ। वो जागण कदी नी हुण सके। हाँ। क्योंकि जे जागण में बेई, अरे। तो बीजोड़े ने बातें लगाई। हाँ। के मारे बेटे हुण ले के धोळा ही आया। हाँ, तावड़े हूँ आयड़ा है। नी जण के हमके गौशाला में कुतर बीजी नगाई कीकरो। हाँ। मैं कहूँ बोला रो बोला, के बापजी थोरी बात करता मैं। हाँ। मैं कुतर कदे खाता? खमा, नाश्तो थोड़ी है। हाय मद वे अमृत के समाना, समन खावे तज दे प्राणा। प्राणा। अरे मक्खी करे गंध का पाना, घृत से प्राण वियोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। हेत इत्तो मीठो है। अरे। पण हेत कुत्ते ने सटायो है नी। हाँ। जाणे पट बंदूक री गोली भाई। हाँ। मरणो पड़े। अरे। और माखियों राजी होए कहणो। गंदगी हूँ। जठे गंदगी ज्यादा होई, उठे माखियों ज्यादा होई। अरे। पण घी रे नेड़ी जाई माखी। हाँ। घी री सुगंध आवते ही माखी रा पोंखड़ा काम करनो बंद कर दे। बेटी हैंग हो जाए। हाँ। अने बेटी बबलिंग करती करती पड़ी, घी रे मों पड़ते जण हा निकलियो। अरे। माखी रे लिए घी है वो जहर है। जहर है। हाँ। तो ज्यों जके मिनख रे घणा पाप चढ़ियोड़ा है। अरे। वो जागण कदी हुण नी सके। परो जाई तो उणे पाप ने बेवा को दे। हाँ। उणे बूकियो घर ले जाई ठाड़न 3.5 किलोमीटर आगो। और उली ऊभो नी रहे। हाँ। इण वास्ते कह्यो। अरे। कि भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे, आवे। जण घर कथा वे नित हरी रिलमिल मंगल गावे। गावे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। तो खीर खोंड रा अमृत भोजन संतों ने जीमावे। अरे। पण लूखा सूखा अवर अलूणा रुस रुस भोग लगावे। लगावे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। कि महाप्रसाद देवों दुर्लभ, संत सदाई फल पावे। पावे, पावे। महाप्रसाद के सत्संग रे बाप। हाँ। आ देवताओं लिए दुर्लभ। खमा। महाप्रसाद है देवों दुर्लभ, संत सदाई फल पावे। अरे। और दुष्टी नजर पराई हेरे, वो विरथा ही जलम गमावे। गमावे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। ये तो भाग री बात है। हाँ। भागे खेती नीपजे, भागे दूजे गाय। गाय। अरे बिन भाग परशुराम खाधोड़ो ही घिर जाय। भाग में लिखेड़ो नहीं वे तो कईं खाधोड़ो वे तो बेटी पाछी उल्टी हो जाए। हाँ। पसावणो हाथ री बात है कोनी। कवि दृष्टांत दियो, ज्यों मंदिर वे न मों पूजा नी करो तो मंदिर हूनो है। मठ वे न मों मेहनत नी वे तो मठ हूनो। हूनो। गांव है न गांव रे मों गांव धणी नी है। अरे। तो गांव हूनो। दरखत ऊभो है न माथे पत्ता डाला नी है। अरे। तो दरखत री शोभा वे कोनी। और तलाव कितो ही सुंदर है। अरे। लेकिन तलाव में पाणी नी है तो तलाव री शोभा वे कोनी। अन अरबों खरबों री माया है। अरे। पण घर में औलाद नी है तो माया सब अलूणी है। और घर कितो ही सुंदर बणियोड़ो। अरे। लेकिन घर में लुगाई नी है तो घर हूनो। हूनो। सच बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार, पात बिन तरवर सूना। सूना। अरे बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी वे दामणी, कवि गंग कहे सुण शाह अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। अरे। ठीक उणी प्रकार। अरे। मिनखा जन्म ले। खमा। गुरु नहीं किया। अरे। तो मिनख रो जन्म अधूरो। लिख्यो भी है। अरे। कि रवि से पंचम नहीं किया, तृतीय कहाँ से होय? हो। अरे बैठो सप्तम भोगवे, चतुर्थ कहाँ से होय? रवि कह्या करे हुरजवार ने। अरे। और हुरजवार हूँ पोंचो वार है कांई? गुरु। के थे मृत्यु लोक मांयने गुरु नहीं किया। अरे। और तृतीय कहाँ से होय? खमा। तृतीय के तीन ने। अरे। अन हुरज हूँ तीसरो वार है कांई? बुध। मंगल। अरे। कि गुरु महाराज नहीं किया तो मंगलाचार वे नी। और बैठो सप्तम भोगवे। अरे। सप्तम के हात ने, अन हुरज हूँ हातों वार है कांई? शनि। शनि। के गुरु महाराज नहीं किया, डोकरो 7.5 बरां शनि बाबो लागोड़ा है। और चतुर्थ कहाँ से होय? चतुर्थ के चार ने। अरे। अन हुरज हूँ चौथो वार है कांई? बुध। बुध। के गुरु महाराज नहीं किया तो बुद्धि सुधि रो प्रकाश वे कोनी। और लिखियो भी, गुरु बिन माला फेरता, गुरु बिन देता दान। दान। दान नहीं है काम का, तुम वाचो वेद पुराण। पुराण। राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। अरे। और तीन लोक रा वे धणी, पण गुरु आगे है आधीन। आधीन। तो कबीर साहब कहवे, अरे। जब तक कन्या रेवे कंवारी, नहीं पुरुष का वेरा। वेरा। नहीं, जब तक कन्या रेवे कंवारी, नहीं पुरुष का वेरा। वेरा। अरे है आठों ही पोर आळस में खेले, वो खेले खेल घणेरा। घणेरा। गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का वेरा। कन्या नाम है आत्मा रो। अरे। गुरु नहीं किया जेड़े अपनी आत्मा है वा कंवारी। अरे। और लिख्यो भी है, सुरत शब्द रे आंतरो जब लग घट में हाण। हाण। सुरत शब्द रे आंतरो जब लग घट में हाण। हाण। अरे धोरे बम्बी पड़ गई, तू बाग पियो मत जाण। जाण। अरे। और जदे कहवे कबीर साहब, अरे। कि मृग री नाभ बसे किस्तूरी, नहीं है मृग को वेरा। वेरा। कालियार मृग वे। अरे। एक नाली रो मृग वे। खमा। अन उम्र हूँ ज्यादा जीवे। अरे। जणो उणे नाभी रे मों कस्तूरी पाके। पाके। पण मृग ने बोध नहीं वे, जणो वो घा हूंघतो फरे। अरे। कि सुगंध अठे आवे, अठे आवे, यूं नहीं, मारे नाभि में ही दे। अरे। मृग री नाभ बसे किस्तूरी, नहीं है मृग को वेरा। वेरा। अरे रनी वनी में फरे भटकतो, हूंगे घास घणेरा। घणेरा। गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का वेरा। और? अरे। कि जब तक आग रेवे पत्थर में नहीं पत्थर को वेरा। अरे। जब तक आग रेवे पत्थर में नहीं पत्थर को वेरा। वेरा। और चकमक चोटों लागे सबद री फेंके आग सपेरा। गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अरे। अरे बिना दीपक मंदरियो सूनो नहीं वस्तु का वेरा। फिर लिखियो। अरे। कि रामानंद मिलिया गुरु पूरा, दिया सब टकसाळा। साळा। अरे कहत कबीर सुणो भाई संतों, मिट गया घोर अंधेरा। अंधेरा। अरे गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अरे। अरे बिना दीपक मंदरियो सूनो नहीं वस्तु का वेरा। पण गुरु नी किया जेड़े मिनख रो जलम अधूरो है। अरे। लेकिन गुरु ही कुछ सामर्थ मिले। खमा। अन धके बर्तन ही कोई हाजो होवे। अरे। तो भवसागर बेड़ी पार है। बोलो, सेले में कईं लखण वे। हाँ। दीनी थी पण लागी कोनी, बंक नळी में फूंक। फूंक। अरे गुरु तो सामर्थ मिल गया, पण सेले में रह गयो सूख।